ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। चंद्रयान 3 ह चंद्रमा के सतह म सफलतापूर्वक लैंडिंग करिस, भारत ह रचिस नवा इतिहास। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनई के तैयारी के समीक्षा बर भारत निर्वाचन आयोग ह आज रायपुर पहुंचत हे। मुख्यमंत्री ह आज अपन जन्मदिन के मउका म श्रमिक मन के हित म दू ठिन महत्वपूर्ण घोषणा करे के संगे संग रायपुर म बीपीओ सेंटर के शुभारंभ करिन। अउ ईडी ह आज एक घांव फेर राज्य म छापामार कार्रवाई करिन हे। टीम ह मुख्यमंत्री के राजनीतिक सलाहकार के संगे संग ओएसडी के ठिकाना म मारिन छापा। अब समाचार विस्तार ले। अभी मिले खबर के अनुसार देश के तीसर चंद्र मिशन चंद्रयान 3 ह सफलतापूर्वक चंद्रमा म लैंडिंग कर ले हे। चंद्रयान के चंद्रमा के सतह म उतरना एक ठिन ऐतिहासिक मउका रहिस हे। संगे संग भारत के दक्षिणी ध्रुव के तीर म यान उतरे वाला विश्व के पहिली देश बन गे हे। उहें, चंद्रमा के सतह म सॉफ्ट लैंडिंग करइया एहा चौथा देश हरय। ए मउका म राष्ट्र के नांव म अपन संदेश म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह वैज्ञानिक मन ल बधाई देत कहिन के अविस्मरणीय क्षण हे। ए क्षण ह विकसित भारत के हवय। ए क्षण मुश्किल के महासागर ले पार करे हे। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनई के तैयारी के समीक्षा बर भारत निर्वाचन आयोग ह आज रायपुर पहुंचत हे। मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार के संग निर्वाचन आयुक्त अनूप चंद्र पांडे अउ अरुण गोयल घलो रायपुर आवत हे। निर्वाचन आयोग ह अपन 3 दिन के छत्तीसगढ़ प्रवास के बेरा राजनीतिक दल के प्रतिनिधि अउ वरिष्ठ अधिकारी मन के संग बइठका करके तैयारी के जानकारी लिही। काली 24 अगस्त के निर्वाचन आयोग राजनीतिक दल के प्रतिनिधि के संग एनफोर्समेंट एजेंसी के वरिष्ठ अधिकारी मन के संग म बइठका करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन जन्मदिन के मउका म श्रमिक मन के हित म दू ठिन महत्वपूर्ण घोषणा करे हे। एमा मुख्यमंत्री निर्माण श्रमिक आवास सहायता योजना के राशि 25,000 रूपिया ले बढ़ा के 1 लाख रूपिया कर दे हे। उहें, राज्य के बस्तर, सरगुजा, जांजगीर चांपा, बलौदाबाजार अउ राजनांदगांव के श्रम पदाधिकारी कार्यालय के उन्नयन सहायक श्रम आयुक्त कार्यालय के रूप म करे गे हे। प्रवर्तन निदेशालय ईडी ह आज एक घांव फेर राज्य म छापामार कार्रवाई करिन हे। टीम ह रायपुर अउ भिलाई म अधिकारी मन अउ एक झिन कारोबारी के इहां कथित शराब घोटाला अउ कोयला घोटाला अउ संगे संग महादेव सट्टा ऐप के मामला म दबीस दीन। जानबा के अनुसार मुख्यमंत्री भूपेश बघेल के राजनीतिक सलाहकार विनोद वर्मा, ओएसडी मनीष बंछोर अउ आशीष वर्मा के संग एक कारोबारी विजय भाटिया के घर अउ कार्यालय म आज छापामार कार्रवाई शुरू होइस। टीम ह विनोद वर्मा के देवेंद्र नगर के घर म जब कार्रवाई ल शुरू करिन, त बाहिर म सीआरपीएफ के जवान मन के तैनाती करे गे रिहिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।